रुका त देखे तनी त कि कहत रही एम भी छोड़ले बड़ी कहत लिए भौजी द तनी मोबाइल या टीवी देखम तनी हमू देखी त बड़ा सीरियल अक्षरा सिंह के चलत तटे ये भाई आ के कर नया नंबर ए भाई बिटुया सूत जानी तनी तक के बतियाव तरीका बुची आयो दादा अरे खलसा नंबर भाई दादा के कर नंबर में रखले बाड़ी अब तो अच्छा पूछब उनका से ए बुची बुची अमृता बिटुया आई तब पूछम कहीं गोइल भी जनाता एकदम साफ बुझाता कि दूसरा का नंबर छिनार घटी का दो कतिया मोबाइल हमारा ले लेती है कहते के भौजी द सीरियल देखम आई जनाता घरे हमारो के कटवाई अहन तो कहन कि काहे के मोबाइल देत रहलू ह अब का करी ठीके बाटे अहन तब न पूछतनी हजी का हो का बोले चिरात रहू कबे ले बोलत नहीं तो कहाँ गई रहलू ह ओ तनी बहरिया बहार झाड़त रही गोली बाहर तरल मैं बाहर गल दुआ हां मैं बाहर आ गई बहुत कचड़ा नु भई रहे बताओ काहे के चिल्लात रहू चिल्लात रहनी है जान तड़ू ए मोबाइल सीरियल देखे के ले लू हां केवल बतियावे लू का ना ये भाभी हम केहू से ना राती में बतियावे नी हई देखता हई के कर नंबर बा का जना तो चिन्हतो नहीं की कुल नंबर के हई नया नंबर नाम नहीं चिन्ह दी कुल नंबर के तार भैया देखिए नु त काट दीहन अही तो कहीं भौजी जान मत जा नहीं भौजी हम ना इगो करे नी राती में ऐसन कुल गलती काम न त करी ह हम तो बस सीरियल देखे नी खत्म होला धगम सुत जानी ठीक है बा बाकी हई नया नंबर देखत रही हाताना मोबाइल में ई कहां से आ गई तो लगते बाटे ठीक है बाटे दुआरवा पे हम जात तनी ठीक बा मोबाइल चार्ज में बांध दी ह ठीक चार्ज में बांध दिया बाकी केनियो गलती काम ना कदम ना उठाइयो ना भाभी तू चीज के टेंशन मत ल हम कुछ ना करम अच्छा ये सब बतिया होतिया के ठीक ना नंबरे भरी जाई अही दादा अच्छा भइल जे भाभी ना जनली बची गई कौन नंबर बताई देखी तो काल नुको नंबर हम क्यों नहीं छोड़ी देले हे दादा उनका नंबर अब यही तोरे यही से कहतरी भाभी कि के करे नया नंबर बा सच्ची ही मजास नंबर बा को तो जानता हूं नहीं की ए छोड़ा जान होई तो on देखल जाई आराम से गइलिया कल लिया चार्ज में खोस देवे के खोस देते चार्ज में ये तो बोर्ड नहीं के काम करत का करी।